आ गए हुजूर आ गए। সুবহান আল্লাহ। এত একদম সূক্ষ্ম শুধু যদি বুঝতে না পারেন তাহলে ভারত ছেড়ে পালিয়ে যান। একবার জোরে বলেন সুবহানাল্লাহ। সুবহানাল্লাহ। चांदनी में चांद से कहा आ गए हुजूर आ गए हुजूर आ गए। तो चांदनी में चांद से कहा गाओ बोल मरहबा, झूम गाओ बोल मरहबा, आ गए हुजूर आ गए। सोरे सोरे लगा नारे तकबीर, नारे रिसालत, जश्न ईद मिलादुन नबी की, जिंदाबाद जिंदाबाद, जश्न ईद मिलादुन नबी की, नारे तकबीर, नारे रिसालत। झूम गाओ बोल मरहबा, आ गए हुजूर आ गए हुजूर आ गए। तो चांद ने चांद से कहा आ गए हुजूर आ गए, आज आ गए हुजूर आ गए। अरे झूम गाओ बोल मरहबा, आ गए हुजूर आ गए हुजूर आ गए हुजूर आ गए। আমরা যখন বাবা ওই বাড়ির ছাদের উপরে ঝান্ডা লাগাই, কিছু আপনার পেয়ে ধরবে যাদের লোক, তারা বলে এগুলো শিরক, এগুলো বিদআত। যখন বাড়িটাকে লাইট দিয়ে সাজায় বলে শিরক বিদআত। কিন্তু আমার আল্লাহর নবী মুস্তাফা দুনিয়ার বুকে আসার পরে জঙ্গলে আকাশ, আপনার ওই জঙ্গলের পশু পাখিরা আপনার নবীর মিলাদ বানিয়েছিল, ছাগলগুলো মিলাদ বানিয়েছিল। তাই কবি কি বলে মহাব্বতে শুনেন, জোরে বলেন সুবহানাল্লাহ। সুবহানাল্লাহ। अल्लाह अल्लाह जंगलों में भी हर तरफ है जश्न का समा। सुबहानल्लाह। अल्लाह अल्लाह जंगलों में भी हर तरफ है जश्न का समा, हर तरफ है जश्न का समा। हर तरफ है जश्न का समा, हर तरफ है जश्न का समा। कि बकरियों ने शेर से कहा, बकरियों ने शेर से कहा,